राम राम भाई सारया ने, स्वागत है आप सबका अपने एक और न्यू ब्लॉग में। तो आज की ब्लॉग की शुरुआत कर दी है मैंने अब से। अब बज चुके हैं सुबह के 10। मम्मी लाग रही थी अड़ा कासण मांजण, आ दिया था और जोत जात ला दी थी पापा ने। रिया ने रसोई में पोचा मार दिया था, भीता की सफाई कर दी थी, पोचा मार दिया था सारे का, और फ्रिज भी साफ कर दिया था, और बेड पर चादर चूदर बिछा दी थी। सारा काम हो गया था भीतरले कमरे का, प्रिया ने कर दिया था। या गणेश और लक्ष्मी माता की मूर्ति चसन लाग रही है। या बाबा श्याम की तस्वीर रही, या बाबा श्याम रहा। मम्मी ने भैंस की धार काढ ली थी, भैंस तै पाणी प्या दिया था। ये मम्मी बनावे लहसुन मिर्च की चटनी, आलू की चटनी बनावेंगे आज। लहसुन मिर्च कूटा है, फिर आलू छीलन लाग रही, और ये आलू पीस दिए थे और फिर चटनी बना दी थी। रोटी बिछा दी थी मम्मी ने बेड पर नई चादर। प्रिया ने पोचा मार दिया था, समर दिया था, सारा काम कर लिया था प्रिया ने। मम्मी सिलाई करन लाग रही है सूट की। प्रिया झाड़ू काढ़े, सारे घर में का झाड़ू काढ़ के या पोचा मारन लागी रसोई में के। या गणेश और लक्ष्मी की मूर्ति चसाया बाबा रहा। मम्मी कासण मांजन लागी थी, तुरपाई करके सूट सीम दिया था। प्रिया आराम तै बैठी है। ये प्रिया नहा के आ ली थी और मेरा टीका करन लागी थी। प्रिया ने मेरा तिलक कर दिया था और चौल भी कर दिए थे। आरती तारन लागी थी मेरी। ये प्रिया ने मेरे तै गोला दे दिया था, मैंने चुचकार का धर लिया और मैं इसती रुपये देने थी, रुपये निकालू गोज में के। गोला लेकर ना मैं प्रिया तै रुपये देऊँ था, प्रिया ने लिए नहीं, मैं चक्कर खा के गिर गया क्योंकि या मांगे थी घणे रुपये। या 10 रुपये में नहीं मानी, उल्टे देवे थी, मैंने ये भी उल्टे ले लिए। ये म्हारे दोनों की बहस हो रही थी, या मांगे थी 500 रुपये, मेरे धोरै थे नहीं, तो मैंने कहूँ था अपना गोला भी उल्टा ले ले। तो मैंने 10 रुपये दे दिए थे। दीदे पाड़ पाड़ के मेरे कानी देखे थी, न्यू कहती, 10 रुपये तो मैं ल्यूँ नहीं, मेरी मिठाई है 100 रुपये की आ रही है और मेरी मेहनत लागी है, तो 100 रुपये उसके, तो मैंने टोटल 500 रुपये दे। सारा हिसाब करवान लाग रही थी। मैंने कहूँ था, मान जा, 10 रुपये में मान जा। या नाटै थी रुपये लेने तै, तो मैंने इसके गोडे पे धर। ये पूजा पाजा करके ना हम लेन लागे थे फोटो, फोटो खिंचवा के ना मन्ने ला दी थी मंदिर में जोत। या तुलसी माता की जोत। चलते हैं। मम्मी चक्की चला रही थी, यो कटड़ा बैठा था मल्लो का, और मल्लो आराम तै लोचन लाग रही थी माछर लड़ाऊ का। ये मम्मी दूध ताता करन लाग रही है। बुआ आई थी, बुआ पापा तै गोले दे के चली गई, टीका कर गई। पापा ले आया था ये गंठे, मम्मी रोटी पोवे। भेज दिए थे मन्ने गुसाई आले पे जोत लाण, मन्ने काढ दी भैंस बाहर और भैंस काढ के मैं आ गई भीतर। इब देख लो प्रिया ने के करन लग रही है। दिवाली के बाद के काम दिखाऊं के होए के बाद में सफाई सफाई कर कर के छक लिया। आज देखो ये दिवाली का लिकड़ा सारा बहरी में, या लग रही है झाड़ू काढण। देखो इब के रोटी पोई, प्रिया ने कर दी है कमरे की सफाई। ये लत्ते काढ दिए मन्ने डंग में गेरण तई, दरी तई, और इसने सारे का यो संगवा दिया। सारे का संगवा के या लियाई अड़ै, सारे का समर के अड़ंगा कूड़ा, जो डिब्बे डाब्बे है रसगुल्ला के खाए हुए, ये मैं कर दूँ बर्तन कट। ये करके मैं आ गई थी डांगरां आले में, ये गोबर नै सुंघवाऊंगी, आड़े का समर दूं इब। ये मिल्क आऊँ मैं, बाहर बंध री मैं। गली में भर रहा था पाणी। या बंध री म्हारी भैंस, इसने देखण आई थी मैं। कदा वे खुल के ना खातर ला दिए हैं, नाला बनानी है याड़े। ये हो जाएगा तो राह ठीक। देखो, आज इस मशीन ने ठा के ना ले जाऊँ मैं भीतर, जाडा जाडा राखूंगी उसने भीतर। म्हारा खाट तो घलती कोनी। कट्टे गाबे के भर दिए थे मैंने कबाड़ी आले तै देण खातर, इब आगी थी मैं बैठक में। बैठक में अड़ै लाऊंगी मैं खाट, उनकी भी जरूरत कोन्या। बालक सोवै है, हम सोवै है बेड पे, इसका पापा सोवै भीतर, एक खाट उसकी तो ही भीतर रही। और मशीन खड़ी कर दूंगी। मम्मी लेगी खाट ने बैठक में। आले पे कहा, इसका पापा जा लिया था रोटी खा का काम पे, यो प्रसाद ले आया था हमारे खातर। हैं, ये जोत अर धूप लेके गया था जोणसी। ये मन्ने ला दी मशीन, इसमें भरन लाग रही मैं पाणी, इब लत्ते धोऊंगी अड़े। ये मम्मी मशीन के तार जोड़न लाग रही है, तार कट गए थे ये। ये बारी थी बुआ पापा के टीकाकरण। प्रिया संभलन लाग रही थी बगड़ में के यो सारा। इब हम जावे थे गुसाई आले पे, रास्ते में दिख गया था यो भट्ठा, इस पर तिरंगे का कलर हो रहा था। तो इब हम गुसाई आले पे जोत ला के ना घरां वापिस जा रहे हैं। तो इसी के साथ इस ब्लॉग को यहीं पर एंड करते हैं। बाय बाय, मिलेंगे अगले ब्लॉग में। तब के लिए राम राम सारा।